सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। तो संगवारी हो, मोर होथे सुबह के पूजा पाठ। मैं पूजा पाठ वैसे कर चुके हंव, फिर आप मन ला दिखात हंव। आज हे नवरात्रि के पांचवा दिन, तो पूजा कंप्लीट कर चुके हंव मैं आज के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हंव, प्रणाम करत हंव। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हंव कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो दिन के शुरुआत तो पूजा से हो चुके हे। तो चला आप मन ला दिखात हंव, आज वैसे नवरात्रि के पांचवा दिन है ना, तो पांचवा दिन का पूजा होथे? स्कंद माता के। तो पूजा हो चुके हे। चला आप मन ला मैं दिखात हंव, का दिखाऊं? मीठा पत्ती के ओकर पेड़ कैसे होथे, ओकर फूल खिलथे भी कि ओकर फूल नहीं खिले, सब ला दिखाहां। मीठा पत्ती कैसे होथे, ओकर पौधा कैसे, पौधा होथे कि पेड़ होथे, सब ला आप मन दिखाहूँ। तो मोर बने रहा ब्लॉग पे और वीडियो स्किप मत करिहा, पूरा देखिहा। और पसंद आही तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा और अपन स्टेटस में शेयर कर दहा संगवारी हो। तो चला आप मन ला लेके जात हूँ मैं हा मीठा पत्ती, वैसे मीठा पत्ती भी मोर घर के, आप मन दिखात हूँ, ठीक है। तो देखा संगवारी हो, ए हरे मोर घर के मीठा पत्ती के पेड़, जे बहुत बड़े हो गए हे, 3-4 साल हो गए करीब। दे हरे मीठा पत्ती के पेड़, शायद धूप के वजह से फोकस नहीं करत हे, आप मन ला अच्छा से दिखाहां। तो देख लेवा मीठा पत्ती के पेड़ ला, बहुत बड़े रहिस हे, आधा ला काट काट के थोड़ा सा अच्छा से बनाए हवन। इहे एकर पेड़ हे बे दे। तो चला आप मन दिखात हंव एकर फूल खिलथे भी कि नहीं खिले तेला। ठीक है, बने रहा मोर ब्लॉग पे। अउ छोटे छोटे दऊ गे हे भाई, हुच मीठा पत्ती है, देख लो एकर पत्ता मन ला, कैसे होथे एकर पत्ता। मीठा नीम के पत्ती ला देखा। देखा संगवारी हो, मेर छोटे छोटे बहुत सारा निकलना भी चालू होत हे, ये दे बहुत सारा निकलत हे भाई। तो चला आप मन दिखात हंव, ये बड़े मीठा पत्ती के फूल खिलथे भी कि नहीं खिले करके, तो बने रहा मोर ब्लॉग पे। तो देखा संगवारी हो, हमन के मीठा पत्ती के पेड़ हा बहुत बड़े हो चुके हे, तो जमीन से मतलब यह छत तक बहुत बड़े हे भाई। और यह का फूल है, देखा एकर फूल कैसे होथे तेला। बहुत कम लोग मन मीठा पत्ती के ओकर फूल ला देखे रहिथे। तो देखा एकर फूल ला, छोटे छोटे दे व्हाइट कलर के खिले हे भाई, ये तो बहुत सुंदर फूल खिले हे भाई हा। एकर सफेद रंग के फूल खिलथे अउ छोटे छोटे काला रंग के एकर फल भी सुंदर फूल खिले। फरथे संगवारी हो। फल ला अभी अपन नहीं दिखात हंव, बस फूल ला दिखात हंव। देखत रहा, छोटे छोटे सफेद रंग के फूलथे अउ काला रंग के ओकर फल फरथे। सफेद के फूल होथे, काला रंग के एकर फर होथे। एकर फर ह जहू बहुत ज्यादा जहरीला होथे, खाना म देख के डालना होथे। एकर फल ला बाहर निकालना होथे, जैसे फर अउ फूल तो सब्जी में नहीं डालना, बस एकर पत्ता बस ला सब्जी में डालना संगवारी हो। देखा, वैसे हमेशा फूल नहीं खिले, बस गर्मी बस में एकर फूल खिलथे। मोला गर्मी बस के पता है, अउ खिलत हे तभो ए दे कत्ता मस्त खिले, एकदम छोटे छोटे दे मस्त दिखत हे एकर फूल ह। एमा खुशबू होथे कि नहीं होय पता नहीं। वाह, तो संगवारी हो, बहुत ज्यादा कत्ता मस्त खुशबू हे, बहुत ज्यादा मस्त खुशबू आत हे एकर से। मीठा पत्ती के खुशबू हे, लेकिन अच्छा से आत हे खुशबू, बहुत मस्त लगत हे खुशबू से दे। एमा तितली भी आहे ना, देखा तितली मन उड़त हे, दो तीन ठो तितली मन उड़ उड़ के धरती चल दिस। एमा तितली भी उड़त हे। और देखा कत्ता मस्त हरा हरा हे, ज्यादा पानी के जरूरत भी नहीं पड़े एमा। देखा कत्ता बड़े हेवय तेला, अउ कत्ता सारा ऊपर ऊपर में खिले हे। तितली मन देखा उड़ियात हे, देखा तितली बैठे हे एक ठी, ए दे, दे, देखा ए दे, बहुत सारा तितली मन उड़त हे एती ओती, आप मन दिखत नहीं एकरे नाम से। तो संगवारी हो, एला मीठा लीम भी बोलथे, अउ इच ला ही कड़ी पत्ता भी बोलथे। अउ एकर ना, एला हर सब्जी में हमन डाल सकत हन, काकि एला ज्यादा यूज काबर करथे कि काकि ना, ये सब्जी के स्वाद ला बढ़ा देथे। एकर वजह से एला अक्सर खाना, मतलब अक्सर सब्जी में एला यूज करथन एला। ये बहुत खाना के स्वाद ला बहुत ज्यादा बढ़ा देथे। अउ एला कड़ी पत्ता भी इच ला बोलथे, अउ इच ला मीठी पत्ती भी बोलथे, काकि एकर जो पत्ती हे ना, वो नीम के पत्ती के जैसे थोड़ा दिखथे। एमा नीम के जैसे कुछ औषधि गुण भी हे, बहुत सारा एकर गुण पाए जाथे। त आप मन ला एकर कुछ फायदे भी बता देथव। मोर घर में हेबे त एकर अगर ककरो बाल झड़त होही तब भी एला यूज़ कर सकत हे। बाल झड़ना, सिर पर मतलब बाल पे रूसी हो रथे ना, वो भी खतम हो जाथे, बाल घना भी हो जाथे अउ जल्दी बाढ़े भी लगथे एकर लगाए ले। एला पत्ता ला अगर सुखाना हे, पत्ता सुखा के बाद ओला पीस के एक पाउडर बना देना हे अउ नारियल तेल म कुछ पत्ता के पीसे हुए थोड़ा सा डाल के, अगर तेल ला थोड़ा सा उबाल के ठंडा करके एक शीशी म रख के ओला यूज़ करिए, बोन ना ओला लगाथे, तेकर ना बाल झड़ना बंद हो जाथे, बाल बढ़थे अउ काला घना लंबा होथे संगवारी हो। एकर बहुत सारा उपयोग हे, एमा विटामिन, कैल्शियम, आयरन बहुत सारे एमा पाए जाथे। मीठी नीम के पत्ती म आप मन ल बता देथों मैं ह, आप मन कभू ट्राई कर लहा। अउ बोलथे भी कि ये हमर चेहरा के लिए भी ना बहुत अच्छा होथे। हमन के चेहरा के लिए बहुत सारा एमा औषधि गुण पाए जाथे ये कड़ी पत्ता म। कड़ी पत्ता बोला या मीठी नीम बोला, जैसे भी बोला। अउ एला हमन न कटिंग करके भी लगा सकत हन, अउ कलम निकाल के भी एला लगा सकत हन, बट ये धूप में ही रहिथे, काबर कि जत्ते धूप मिलथे न, ओत्ते ह वृद्धि करने लगथे, बड़े होने लगथे। एला छाँव में हमन नहीं रख सकन संगवारी हो। एकर बहुत अच्छा से प्लांट है, आप मन भी इसना पेड़ लगाहा, बहुत अच्छा दिखथे दूर से भी, अउ आसानी से लग भी जाथे। अउ एह कोई ला उल्टी होत रथे तब भी एकर यूज़ करथे। एकर रस अउ शक्कर ऐसा कुछ खाथे जैसे कि उल्टी रुक जाथे। अउ एह कुछ बीमारी के लिए भी ए, जैसे कि बवासीर, शुगर उगर के लिए काम बहुत पड़थे। बहुत औषधि पेड़ ए वह, लगाना चाहिए। मैं तो बोलता हूँ हर प्रकार के पेड़ लगाना चाहिए, घर के लिए अच्छा होथे। घर में नहीं तो खेत में, जहाँ भी खाली मैदान मिल गया वहाँ हर प्रकार के पेड़ लगाना चाहिए। तो चल देखा संगवारी हो, मोर घर के मीठा नीम या कड़ी पत्ता जो भी बोला आप मन। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं सुबह के 11 बज के 5 मिनट। जात हूँ अपने खाना बनाए के तैयारी करे जात हूँ। मोला खाना भी तो बनाना है, वैसे 11 बज गए हैं, टाइम हो गए है दोपहर के लिए खाना बनाना है। तो वीडियो ला बस यहीं तक रखत हो, ज़्यादा लंबा नहीं करत हो। वीडियो ला पसंद आइस होही तो मैं वीडियो लाइक कर दहा और सब्सक्राइब कर दे झन भुलाहा संगवारी हो। और कल मैं फिर वीडियो लेके आहाँ, लेकिन मैं कहीं जाने वाला हूँ। अब कहाँ जाने वाला हूँ आप मन ला तो कल पता चलही। तो मैं वीडियो ला देखे झन भुलाहू, आप मन ला कल पता चल जाही कि मैं कहाँ जाने वाला हूँ आज। तो संगवारी हो, जात हूँ मैं खाना बनाए ला। अब वीडियो ला यहीं तक रखत हूँ, वीडियो ला आगे नहीं बढ़ात हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आप मन भी मीठी नीम या कड़ी पत्ता के सब्जी खाए कर, हमके सेहत के लिए हानिकारक नहीं रहे, वह हमन के सेहत के लिए अच्छा फायदेमंद होथे। आप मन भी सब्जी में डाल के बनाए कर, बहुत अच्छा सब्जी बनथे, सब्जी के स्वाद ला बढ़ा देथे। आप मन भी, हमन तो घर में है तब रोज सब्जी में यूज़ करथन, रोजे से नहीं करन बट करथन यूज़। आप मन भी करिहा, अच्छा रहिथे सेहत के लिए, हानिकारक नहीं पहुँचाए हा। तो संगवारी हो, वीडियो ला अत्ते दूर तक रखत हन, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।